तो रामायण के रचना करे भोलेनाथ, तेकर सेती सुंदर हे, ओकर नाम ला उही धरे हे, तेकर सेती सुंदर हे, अउ तीन लोक के गुरु हे, अउ गुरु हे, तेकर सेती रामायण के नाम ला धरे हे। काबर गुरु तेने नाम धरथे, गवैया बजैया मन नाम नहीं धरे। खैर, अब तो छट्ठी में आवा जावा नहीं, काबर छट्ठी के वातावरण हे, अउ बदलत जात हे। जेला मिलथे तेनो बदल जाथे, अउ जेला नहीं मिले तेनो बदल जाथे। ओहू बदल जाथे। छट्ठी मनाओ, लेकिन अपने घर को भट्ठी मत बनाओ। तो रामायण के ये मतलब घलो कहे, नाम धर दे, अरे ज्योतिष सबके बस के बात नो हे। एके झन लइका के जन्म के मुहूर्त तिथि ला चार झन ला बता के देख ले, चारों झन अलग-अलग नाम निकालही। सियावर रामचंद्र की जय। तो गवैया बजैया मन नाम नहीं धरे। राजा दशरथ का तो बहुत झन के रिहिन गवैया बजैया, नहीं के रिहिन गा? मागध सुत बंदी गण गायक, ओमन कहाँ नाम धरे राम लक्ष्मण के? गुरु वशिष्ठ नाम धरे। तेकर से स्पष्ट होथे कि नामकरण होथे तेन गुरु के द्वारा होथे, संदीपन जी के द्वारा फिर, है ना? हाँ, कृष्ण भगवान मन के नाम धरा हे, गुरु के द्वारा नामकरण होथे। तो शंकर भगवान गुरु हे, अउ 38 गुण 64 कला विद्यमान हे भगवान शंकर में, तेकर सेती वो गुरु हे, अउ तब ओला जगत के गुरु माने गे। ठीक, अउ काबर सुंदर हे भगवान शंकर ह? कपूर सही गोरिया हे, ओकर अतका दुनिया में कोनो गोरिया नहीं हे। भुजा उठा के बोले जाथे बात ला, सीना ठोंक के, दहाड़ के बोले जाथे। न भोलेनाथ अतका पन कोनो गोरिया हे, अउ न माता पार्वती अतका पन दुनिया में कोनो गोरी हे। प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। फेर प्रश्न खड़ा करिन सियान लइका मन ह, शंकर भगवान कतेक पन गोरिया हे दादा, दादाजी, कतेक पन गोरिया हे? तब बताइस, कर्पूर गौरम, हो गे, कपूर सही गोरिया। अब कपूर ला सबो झन देखे, ओतके पन गोरिया हे भगवान शंकर ह। अउ पार्वती कतका पन गोरी हे? पीठ दूध बरोबर गोरी माता पार्वती हे। मोला अतका दिन हो गे रामायण गावत, परिचय पत्र म भी बोलिस हे, 1976 के मैं रामायण गावत हूँ। तो बताइस हो, मोर जनम नहीं होइस हे। ये मत तभी के लिखे, हम ना जो 19-20 आगे सामने में, है ना? ये तो हम छोटे हो। तो 1976 से मैं रामायण गावत हूँ, आज 2025 चलत हे, थोड़े दिन हो गे। न तो माता पार्वती अतके पन कोनो हम देखे हन, न भगवान शंकर अतके पन ल कोनो देखे हन। कोनो अतके पन रही त फिर भगवान शंकर अउ पार्वती त फिर ये खाई जल्दी, तो वो तो हमर रिकॉर्ड टूट गे पार्वती, हमर रिकॉर्ड टूट गे। भाई, मैं गोवा चलबो, लखन श्री रामचंद्र की जय। अउ गोवा में जाके खोवा खाबो, नहीं तो अपरे नहीं। ता ओकर सुंदरता के बहुत अकन कारण हे सज्जनों। अउ तब दुनिया बोलथे का, डीडी 1 नेशनल चैनल में भी ओकरे नाम लिखाथे भगवान शंकर के, सत्यम शिवम सुंदरम। जब अचानक कभू कभू टीवी देखथव ना नेशनल चैनल में, जब ओकर नाम छपथे तो मोला खुशी होथे। अउ भोलेनाथ से कहिथंव कि प्रभु, तोला चैनल वाले मन घलो पसंद करथे। न कन्हैया के नाम हे, न रमैया के नाम हे, न हनुमान जी के नाम हे, न बलराम जी के नाम हे, तोरे नाम छपे हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सत्यम शिवम सुंदरम। हो गे? तो कथा कहने वाला भी सुंदर हे, कथा सुनने वाली माता पार्वती वो सुंदर हे, अउ जेन ढंग से कथा कहे जाथे अउ जेकर कथा कहे जाथे, तो राम की कथा हा अति सुंदर हे। ठीक, लागे कहन कथा अति सुंदर। कहइया ल नहीं देखना चाहिए, कथे माता राम हो, कहइया ल नहीं देखना चाहिए। मोर एक झन बहिनी हे, मोर तीन झन भाई हे, मोर एक झन बेटा हे, वो तो संगे में आए गाड़ी चलावत, एक झन नाती हे, एक झन नतनीन हे, मोर माँ बाप हे, ठीक। बहुत कोनो माँ बाप के महूँ ह संतान हूँ। जतके झन बैठे सब कोनो कोनो माँ बाप के संतान हे। फिर जैसे तुम्हारा कलतरा गाँव हे, वैसने एकर भरसेली गाँव हे, मोटोना टारा गाँव हे, एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच गाँव के बैठे हैं। लखन श्री रामचंद्र की जय। पाँच गाँव के बैठे हैं। अब एक ठन नाम से चलत हे, टोनाटार नाम से। तो जब कलतरा गाँव हे अउ टोनाटार घलो गाँव हे, माने हमन इसे कोनो आसमान ले नहीं आए, हो गे? तो कहइया ल नहीं देखना चाहिए, तहूँ मन इंसान हो, मन इंसान, कहइया ल नहीं देखना चाहिए, तो काला देखना चाहिए? तो कथा कौन ढंग से कहिथे, एला देखना चाहिए। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे? ये है मुख्य। इही रामचरित मानस में सब बात ह लिखा हे। कहइया ये देखना चाही, कथा कोन ढंग से कहिथे, लग के देखना चाही। अउ सज्जनों, मैं अंदाज लगात हंव, रामचरित मानस इतना विशाल हे, रामायण ला छोड़ के अउ अंते तंते गाना गाए के जरूरत नहीं हे सियान, गाने वाला कलाकार होना चाहिए। हो गे? चल, सब प्रेम भेंटा हे। बोल दो, कम से कम उहू डहर मन माड़ जही, हमर मन तो माड़ गे, 110 रुपया आ गे। कंदर्पो प्रधान द्वारा, लोरित खार से कंदर्पो प्रधान जी के द्वारा 110 रुपये सप्रेम में समर्पित, सम्मान में ताली बजा दो। लखन श्री रामचंद्र की जय और प्रेम से बोल समस्त कुटुंब परिवार की जय, उनकी श्रद्धा भक्ति की जय और प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। अरे रामायण ल जेन संभाल के गाथे, इही संभाल के गाथे, तेने ल गवैया माने गे। अब इही ल बिगाड़ बिगाड़ के गाथे, त ओला सियान मन नाम धरे हे, गवैया नो हे बाबू, खवैया हे। अकलतरा काबर आए हे? त खाए बर थोड़े आए हे। भगवान के दू ठन भजन अउ दू चौपाई गाए बर आए हे। अउ काबर आए हे? त रामायण गाए बर तो आए हे। घर में कोनो पूछही अभी, हमर घर में जाके भैया कहाँ हे? त रामायण गाए ल गे। त इही ल बने चेत लगा के गाना। हो गे? जे गावे यही चरित सम्हारे, ते यही ताल चतुर रखवारे। मानस रूपी मानसरोवर के उही कलाकार हे चतुरा रखवार। अउ जेन आदर सम्मान से सुनथे, भक्ति भाव से सुनथे, मन, चित्त, बुद्धि लगा के कथा सुनथे, तेने रामचरित मानस के अधिकारी हे। कर्मचारी घलो नो हे, ओहा अधिकारी हे। अब अधिकारी के का, सिर्फ सिग्नेचर करना हे, पूरा मंथली पक गे। कर्मचारी काम करथे, अब अधिकारी ह चेक करथे। बहुत बड़े अधिकारी, जेन आदर सम्मान के सहित राम कथा ला सुनथे तेन हे। सज्जनों, भगवान शंकर माता पार्वती सुंदरता के बहुत अकन कारण हे। तो मन लगा के सुनबे माता राम हो, तो रस मिलही। कइसना रस मिलही? तो असली रस, राम रस, भक्ति रस मिलही। चारिहु वेद पुराण अष्टदश, छहो शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरबस, सार अंश सम्मत सब ही की। हो गया। व्याकरण में नौ रस, वर्तमान में तीन रस, राम नाम हे तेने हरे असली रस, अउ मउहा रस त वो हर नकली रस, राजनीति त वो हरे खतरनाक रस। लखन सिया रामचंद्र की जय। सियान मन अलग अलग ओकर नाम धरे। ये ह असली रस हे, अउ मउहा रस ह जंगल राज हे, हैं? मउहा रस ह नकली रस हे। आदमी नशा म आने दिखथे, अउ नशा उतरथे तहाँ ले आने दिखथे। कोन मेर देखिन नहीं? फटफटी खड़े दिसे, फटफटी वाले पड़े दिसे। हाँ, फटफटी खड़े रहिसे, फटफटी वाले एकदम पड़े रहिसे। हाँ, वहाँ आए ना पीपरछेड़ी ले मेन रोड में, मेन रोड ले जब एती आए ना, तब मेन रोड में देखे, पाई में बड़ा सुंदर गाड़ी खड़े हे अउ साइड स्टैंड में खड़े हे, लेकिन गाड़ी वाला बिल्कुल पड़े। जय रामचंद्र की जय। सियान मन करे लइका मन पूछिन का, "बबा, कुकुर ला दारू पिया देबे का होही गो? अउ मनखे ला दारू पियाबे का होही?" तो सियान मन बतइन, "कुकुर ला दारू पिया देबे रे, भूंके छोड़ दिही। मनखे ला दारू पिया देबे तो भूंके शुरू कर दिही।" रामचंद्र की जय। नशा में कहाँ भूंकही कुकुर का? नहीं भूंके। हाँ? मउहा रस नकली रस हे अउ राजनीति हे वर्तमान परिवेश के खतरनाक रस हे। सियावर रामचंद्र की जय। तो सज्जनों, हमर भ्राता श्री कहात रहिसे कि महतारी मन के नाम से, है ना, कोई प्रसंग उठाया जाए, अउ जहाँ तक रामचरित मानस के कथा प्रसंग हे, ते कोनो मेर ले कहि ले, ये अंगाकर रोटी ताय, अइसे सियान मन कहे, अंगाकर रोटी हे, अउ अंगाकर रोटी बढ़िया सेंकाय हे, अउ दोनों पार घी चुपरा हे, अउ धनिया पताल के चटनी पिसा हे। हाँ, तो कोनो डहर ले टोर के खा ले, कोनो मेर ले टोर के खा ले, कोनो फांक ले टोर के खा ले, अंगाकर रोटी मिठाही। अउ जब अंगाकर रोटी कोई भी साइड से मिठा सकथे, तो राम कथा घलो कोई भी जगह से कहे जा सकथे अउ कोई भी जगह से सुने जा सकथे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। तो आज राम कथा सुनबे त काय होही, त उहू लिखा हे। राम कथा नहीं सुनबे त का होही, उहू लिखा हे। हो गया? एक तो माता सती प्रसंग अउ एक माता सीता प्रसंग। सती माता कथा नहीं सुनिस, एकर सेती भर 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 अपन मइके में गिस तहन भर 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 बर गे। अउ माता सीता अशोक वाटिका म कथा सुनिस त उही ह बरत आगी म घलो उबर गे। एक ठन तीन अक्षर हे, एक ठन चार अक्षर हे। नहीं सुनिस तेन ह बर गे, अउ सुनिस तेन ह ऊ भले लगा दे, उल्लू के ऊ, अब उही अक्षर ल पढ़। एक झन ह बर गे, एक झन ह उबर गे। राम कथा सुनना चाहिए। अउ काबर सुनना चाहिए? हाँ, तो सुनथे तेकरे बनथे, ओकरे उलट ले ले। जब सुनथे तेकर बनथे, हाँ, तो नहीं सुने तेकर बिगड़थे। सीधी सी बात। तो सुनबे त का होही, नहीं सुनबे त का होही, सबो तो रामायण में लिखा हे। नहीं सुनबे त का होही, त सुनबे त जेन जिनिस होही, तेने जिनिस, नहीं सुनबे त नहीं होही। ये भाव हे। भगवान शंकर अउ माता सती, जतका माता राम मन बइठे हो, बहिनी, बेटी, महतारी मन, भगवान शंकर अउ माता सती दोनों के दोनों कैलाश पर्वत ले उतर के कुंभज ऋषि के आश्रम में कथा सुने गिन। कहाँ? दंडक वन में। कोन दंडक वन में? जेने दंडक वन में खरदूषण तीसरा के अखाड़ा के मैदान रिहिस, जेने दंडक वन में माता सीता के हरण होइस, ठीक है, जेने दंडक वन में खरदूषण तीसरा सहित 14,000 सैनिक के मरण होइस। उही कुंभज ऋषि के आश्रम में, दंडक वन में भगवान शंकर, माता सती दोनों दोनों ऊपर ले उतर के खाल्हे डहर हे। अर्थ का हे? त कथा सुनथे ते मन खाल्हे म बइठथे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। हाँ, तुम्हर बर अइसने गद्दी उद्दी मंच उंच नइ बने हे, हमर बर व्यास गद्दी हे, अउ व्यास गद्दी के ऊपर में अतका कन गद्दा हे। लखन श्री रामचंद्र की जय। ठीक है, तुम्हर बर कहाँ गद्दा उद्दा लगे? नइ लगे। तुमन जतका झन बइठे हो, हमन के झन बइठे हन? छह झन हमन बइठे हन। त तुमन तो 600 बइठे हो, छह के हिसाब म 600 बइठे हो, 6000 बइठे हो, लेकिन तुमन खाल्हे म बइठे हो, हमन व्यास गद्दी म बइठे हन, ठीक? तो कथा सुनथे तेन ह भगवान शंकर अउ माता सती खाल्हे डहर आय, ए ओकर भाव। अउ खाल्हे डहर बइठे के भाव, तो सुनने वाला ह अपन आप ल छोटे बना के कथा सुनथे। खाना खाए तो प्यास रहे, अउ कथा सुने तो जियत भर राम कथा सुने के आस रहे, अउ कथा कहइया कुछ खास रहे। लखन श्री रामचंद्र की जय। ठीक, ए ओकर भाव। ये बात ल मैं गुणा भाग लगाएंव, बहुत बड़े कलाकार हे, बहुत बड़े कलाकार हे, बहुत बड़े कलाकार हे, अनाउंसमेंट होवत रहिथे। पहुंचे हुए में कलाकार, ऑलराउंडर कलाकार हे। वो कलाकार ला देखे बर तो पूरा पब्लिक आथे। कहने वाला एक अउ सुनने वाला अनेक। एक के नजर सबके ऊपर रहिथे अउ सबके नजर एक के ऊपर रहिथे। हो गे? एकर बाद अउ का कही, एकर बाद अउ का कही, एकर बाद अउ का का गीत गाही। ठीक? किस किस की नजर में देखें, हम सबकी नजर में रहते हैं, किस्मत ही ऐसी पाई है, हर वक्त सफर में रहते हैं। हो गे? ये बात में गुणा भाग लगाएंव, बड़े, कतको बड़े कलाकार कहलाथन, है ना? लेकिन सबले पहिली तुम्हर हाथ जोड़ के, हमन हाथ जोड़ के तुम्हर पाँव परथन। ये का भाव हे? तो तैं कलाकारी कब करबे? जब तोला मंच मिलही तब तैं कलाकारी करबे। नहीं तो उहाँ बइठे रहे तो चाय पिए हन, इहाँ का चाय पिए हन, ओतके बेर कहाँ गाँव के जाते हैं हमन। मंच मिलिस तब एदे हमन अपन कलाकारी दिखावत हन। ठीक है, गली में रेंगत रहिथन, इंसान ही कहलाथन, ओतका बेर कलाकार नहीं कहलावन। तो पहिली हमन छोटे मन के प्रणाम करथन, तुमन बड़े मन के आशीर्वाद देथव, ये मोर व्यक्तिगत विचार है। छोटे मन के हमन प्रणाम करथन, तुमन बड़े मन के आशीर्वाद देथव, अउ जब अतका झन के आशीर्वाद मिलथे, तो कलाकार के कद बढ़ जाथे, वो पद बढ़ जाथे, ओकर व्यक्तित्व ऊपर उठ जाथे, ओकर विशेषता में अउ चमक आ जाथे, अउ वो कलाकार के वजन भी बढ़ जाथे, अउ संगे संग 2 घंटा तक ओकर भजन बढ़ जाथे। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। जब अतका झन के आशीर्वाद मिलथे माता राम हो, अब हमन अपन आप ल ऊपर उठा के कथा कहिथन, मुड़ उठा के कथा कहिथन, अपन आप ल बड़े बना के कथा कहिथन। हो गे? तो शंकर भगवान कोन हे? दुनिया में सबले बड़े देवता उही हे। तेन अपन आप ल छोटे बना के ऊपर ले उतर के खाल्हे म आके कथा सुने हे, अउ माता सती कथा नहीं सुने। राम कथा मुनि बर जे बखानी, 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 सुनि महेश परम सुख मानी। राम सिया राम सिया राम, सुनि महेश परम सुख मानी। राम सिया राम सिया राम। कहत सुनत रघुपति गुण गाथा, राज हो श्यामा। कहत प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ कथा प्रारंभ कोन करे हे? याज्ञवल्क्य महाराज भरद्वाज ला सुनाए हे। अउ कब सुनाए हे? जब भरद्वाज जी निवेदन करे हे तब सुनाए हे। अउ इतना सुंदर जिज्ञासु बन के भरद्वाज प्रश्न पूछे, राम कवन मैं पूछौं तोहि। राम कोन हे गुरुदेव? राम एक झन हे धन दू झन हे गुरुदेव? बस अतके प्रश्न आय। अगर चाहतिस तो याज्ञवल्क्य बोल सकत रहिस हे, कहाँ के तमाशा में लगे भरद्वाज? राम दू झन थोरे जी, राम एक ही झन हे, सबका मालिक एक, दाता एक राम, अउ राम एक देवता, पुजारी सारी दुनिया, अउ दाता एक राम, भिखारी सारी दुनिया। दू झन नहीं हे भरद्वाज, एक झन कहि देतिस, नहीं। प्रश्न ल देखिस अउ प्रश्नकर्ता ल देखिस, याज्ञवल्क्य जी। तो प्रश्न छोटे हे, लेकिन प्रश्नकर्ता हे तेन ह बहुत बड़े हे। कतेक बड़े हे? तापस समदम दया निधाना, परमारथ पथ परम सुजाना। जाग भरद्वाज मुनि बसहि प्रयागा, अउ तिन्हि राम पद अति अनुरागा। अब पूरा विवरण लाइन से लिखा हे, बस गौर करे का आवश्यकता हे। सज्जनों, मैं कहेंव ना, कहइया ल नहीं देखना चाहिए, वो कथा कोन ढंग से कहिथे तेन ल देखना चाहिए। तो याज्ञवल्क्य काला देखे, प्रश्न तेकर छोटे हे, लेकिन प्रश्नकर्ता के व्यक्तित्व ह ही बहुत बड़े। तो प्रश्नकर्ता के हिसाब से उत्तर दे हे याज्ञवल्क्य जी। हो गे? तो मोर कहे के तात्पर्य सज्जनों, एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी। भोलेनाथ भगवान शंकर के नाम हे, एके ठन लिखाय हे, शंभु। आदरणीय सम्माननीय महोदय, मिस्टर, है ना, प्रातः स्मरणीय, ऐसे कोई शब्द सम्मानजनक शब्द नहीं लिखाय। हमन ला कलाकार मन ला मान सम्मान चाहिए। हो गे? ये तो गुलाल लगे तेन काय? ये तो सम्मान हे। अब उठबो ततका बेर ही तेने हे मान हे। हो गे मान अउ सम्मान। अउ कोन हरे मान? ये दे सादा कागज म, पिंवरा कागज म लिखाय लिखाय हे, तेनो हरे मान। अउ मान का हे? जान मान, आय मान। लखन श्री रामचंद्र की जय। पावन धाम ग्राम लोरित खार से गीता प्रधान की तरफ से 100 रुपया, है ना? अच्छा, हाँ, ये देखिए, भजन ध्यान में हे मोला। अउ हमर गीता प्रधान लोरित खार वाले की तरफ से 100 रुपया भी, एकर बाद गाहूँ भजन ला। बहुत पुराना भजन हे, अउ कैसेट वैसेट में घलो चलत रहिस हे, अब यूट्यूब में चलथे, जहाँ तक के सुनइया मन बताथे। अब मैं अपन गाना कतेक ला सुनहूँ मैं? अउ कतको झन मोर गाना मुही सुनाथे घलो। ए सुनथंव गुरुदेव, बिना सुध सुने में हे, सुतंव नहीं। बिना सुध उठी हन ततका बेले सुनत रथंव, खुशी होथे। लखन सिया रामचंद्र की जय। जय। ये 100 रुपया गाना ल गाबे के दे हे, माने जब गाना ल नहीं गाए, 100 रुपया दे हे, गीता प्रधान हे। माने गाबो तो ठीक हे, माने लाइन ह बतावत हे लिखना के। लखन सिया रामचंद्र की जय। समस्त प्रधान परिवार की जय और पावन धाम रामलोरी खार की जय। साहू परिवार से हमर सम्माननीय बंसीलाल साहू जी, मयंक साहू, कुमकुम साहू, मेघा, है ना, और मेघा साहू, मानसी के नाम से भी जेला जाने जाथे। आप जम्मो झन के तरफ ले 51 रुपया। प्रेम से बोल समस्त कुटुंब परिवार की जय। जय। बिहारी लाल साहू जी और देख आए, हाँ, शांति बाई साहू और रेवती साहू, गोमती साहू, जामवंती साहू, आप जम्मो झन के तरफ ले, हमर मातृ शक्ति मन के तरफ ले 51 रुपया सप्रेम में समर्पित। आप सबके सुंदर भाव को बारंबार नमन करत हूँ। सम्माननीय हमर भगत राम गबौद वाले के तरफ से 30 रुपया सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। जय। समस्त कुटुंब परिवार की जय। जय। और पावन धाम ग्राम गबौद की जय। ये गबौद हे, हमरो डहर गबौद हे, है ना? अउ गबौद नाम से ये तीन अक्षर में एला उल्टा कर देबे ना, तब होय बगौद घलो हे, हाँ, गबौद घलो हे, बगौद घलो हे। ठीक हे, ओती जाथन हे डहर लोरमी साइड में, बिलासपुर तरफ में, तो ओती एक ठन बोदा गांव घलो हे, बोदा। अब ओला उल्टा पढ़, दाबो, दाबो घलो हे। लखन श्री रामचंद्र की जय। मंचस्थ मानस परिवार बोदा विश्राम करें और दाबो मंचस्थ हो ऐसे। तब हर सियान नाम धरे हे, कहीं न कहीं, कहीं न कहीं कोई तथ्य वहां से जुड़े हे। प्रेम से बोल समस्त भक्त जनों की जय। जय। तो शंकर भगवान ला कोई प्रकार के मान सम्मान नहीं चाहिए। अगुण अमान, नारद जी बात ला बोले, भगवान शंकर के बारे में बोले। कहाँ? राजा हिमांचल रानी मैना करा बोले, कइसन दमांद पाबे? अरे जेकर गांव में घर नहीं, खार में खेत नहीं, हंसिया बर बेंट नहीं, चटियन लोटिया फोकट के गौंटिया, खाए तब वो ठीक, नहीं खाए तब वो ठीक, गांव भर के सोवय त फक्कड़ रोटी पोवय, ऐसा दमांद पाबे राजा। तो चौपाई लिखाय हुई हे। अगुण अमान मातु पितु हीना, उदासीन सब संशय छीना। अब सुख सोवत सोच नहीं, भीख मांगी भव खाही। सहज एकाकिन के भवन, कबहु किनारी खटाही। तो शंकर भगवान ला कोई मान सम्मान के आवश्यकता नहीं है। हमन मन से जुड़े कलाकार मन ला, हमन ला मान सम्मान चाहिए। कोन डहर जादा आथन जाथन, जेन डहर मान सम्मान बने मिलथे, तेने डहर आथन जाथन। अउ दू ठन टोली ला बता देथन, एक बार वो अकलतरा जाके देखो, हाँ, अच्छा से मान सम्मान मिलथे। ऐसे तो यदि मान सम्मान नहीं मिले तेती, एक तो खुद जाबे नहीं करे, जाबो नहीं करे ना, दूसरों नहीं जानना। हाँ, ओती मत जाओ भाई, मान सम्मान ठीक नहीं। शंकर भगवान ला मान सम्मान की आवश्यकता नहीं है। तब रामायण में लिखा है, अगुण अमान, जेकर दाई ददा के आज तक अता पता नहीं। और उदासीन, सन्यासी भाव, खाए तभो ठीक, नहीं खाए तभो ठीक। कछु लेना न देना, मगन रहना, ये हरे उदासीन भाव। लेकिन माता सती के नाम तीन ठन लिखा है। संग सती जग जननी भवानी। देख, महतारी मन के कतका सम्मान करे जाथे रामचरित मानस में। सती माने संसार के जन्म देने वाली जन्मदात्री माँ, जगजननी माने पालन करने वाली, और भवानी माने एक दिन दुनिया ला अपन आंचल में समेट लेने वाली, अर्थात संहार करने वाली। प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। तीन ठन नाम और तीन ठन रूप और तीन अवस्था, बचपना, जवानी, बुढ़त काल, हो गे तीन। अउ तीन के आंकड़ा में संझा, बिहनिया, मझनिया। सोवा परती आधा राती पहाती, श्री राम बलराम परशुराम, सारंग धनुष, तीर धनुष, गांडीव धनुष, होगे? सतोगुण, रजोगुण, तमोगुण, ब्रह्मा, विष्णु, महेश, धरती, आकाश, पताल, तीन ठन कहीं भी खोज के देख ले, तीने ठन मिलही। तीन में दुनिया बने, होगे? तो माता जी के तीन नाम, संग सती जग जननी भवानी, पूजे मुनि अखिलेश्वर जानी। कुंभज ऋषि हे तेन हर भगवान शंकर अउ माता पार्वती, माता सती ला आसन में बिठा के ओकर मन के पूजा आरती करे। ओम जय शिव ओंकारा, स्वामी जय शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी धारा। ओम जय शिव ओंकारा, ओम जय शिव ओंकारा, स्वामी जय शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी धारा। ओम जय शिव ओंकारा। एकानन चतुरानन पंचानन राजे। स्वामी पंचानन राजे। हंसासन गरुड़ासन। हंसासन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम जय शिव ओंकारा। ओम जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। तुम तो निस दिन ध्यावत, मैया जी को निस दिन ध्यावत, हरि ब्रह्मा शिव जी। ओम जय अम्बे गौरी। पूजा पाठ, पूजा करना जरूरी माता राम हो, पूजा कैसे करना चाहिए ये जरूरी नहीं है। पेटी बजाना जरूरी है, कौन हाथ में जरूरी है? दोनों हाथ में बजाना चाहिए। वैसे माई हाथ में बजाना जरूरी का? नहीं, यदि अच्छा तब नहीं बजा, बड़े बड़े हाई लेवल के कलाकार मन हा, ये जो बजाथे गा, होगे? हाँ। लगन श्री रामचंद्र की जय। इतना बड़े अभी आवत आवत गाना लगवात रहे गाड़ी में पंकज उधास जी के, और डेरी हाथ का, हाँ? डेरी हाथ में बजाथे। जेकर कर आज मैं जाता हूँ हारमोनियम तबला में, वो मोर गुरु जी है। डेरी हाथ था, बीच में बजाथे। तो हारमोनियम बजाना जरूरी है, बजा के गाना जरूरी है। कौन हाथ में बजाना है, ये जरूरी नहीं है। पूजा करना जरूरी माता राम हो। संस्कृत में बोल, चाहे हिंदी में बोल, चाहे छत्तीसगढ़ी में बोल, दिल के गहराई से बोल। होगे? ज्ञान बर ध्यान जरूरी है, तो भक्ति बर भाव जरूरी है। ये बहुत जरूरी है। अच्छा, यानी हमन गोठियाथन, हमर जुबान चलथे, माने हर शब्द के उच्चारण कर लेथन। अरे निमगा कोंदा तेन कइसे करही अब तक? वो तो कहता तो है। माने भगवान के चित्र के सामने घलो हाथ नहीं जोड़ सके हो, हाथ ले जोड़ी दिही, मस्तक ले झुकई दिही, तो काय कही वो भगवान के आगू में? मोरो गांव में झन कोंदा नहा खोर के सूर्य नारायण ला अर्घ देथे। हमन मुंह वाले मन तो जेन कहना रहिथे, एक दू ठन नाम तेन बोल लेथे, हे सूर्य देव जगत गुरु जगत प्रकाश। अब वो कोंदा काय कही? माने मैं सूर्य देव कहूँ, हे दिवाकर, हे प्रभाकर कहूँ, तब मोला नंबर मिलही। माने कोंदा तहन एको नंबर नहीं मिले, अइसे का? नहीं, वइसना नहीं हो। वही ओकरे हृदय के भाव ह वहां तक के जाथे, हमरो जाथे। ओकरो नमन भजन स्वीकार करे जाथे अउ हमरो नमन भजन स्वीकार करे जाथे। ठीक है, अभी हमर पहली तुहरो मानस मंडली बैठे रहिसे, पेडार गांधी सुगर कर, वो मन ही रामायण लगावत रहिसे, हमर घर तबले पेटी मंजीरा हे, हमन का लगावत हन, आने रामायण, इच रामायण लगावत हन। ठीक है, ओमा टीकाकार अलग रहिसे, अउ एमा टीकाकार स्वयं लखन सिया रामचंद्र की जय। तो पूजा करना जरूरी है, पूजा कैसे करना चाहिए जरूरी नहीं है। हो गया? काय अगरबत्ती जलाए हन यहाँ का? नहीं जलाए हन। एक ठन सिक्का चढ़ाए हन, पाँव परे हन, ओकर बाद में घूम फिर के मंच में आए हन। हो गया? माने जेन दिन ले हमन आमंत्रण मिले रहिसे अकलतरा के, बहुत दिन हो गया आमंत्रण यहाँ मिले। अब यहाँ के तारीख ह माढ़े किसे हे, तो तारीख माढ़े हे, एकदम से मोरे हिसाब से माढ़े हे। लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, मोरे हिसाब से माढ़े हे। खाली कब हे? जेन दिन खाली होबे, तेने दिन आयोजन ला रखबो कहे, ते मोर हिसाब से होहे आयोजन। तो ये मोर बर बहुत बड़े धन्यता की बात है कि कम से कम मैं खाली रहूं, तेन दिन रामायण होही, एक बार अकलतरा के नाम से ताली बजाओ। लखन सिया रामचंद्र की जय। हो गए। पहली तारीख आने बंधाए रहिसे, नहीं बंधाए रहिसे? तो वो तारीख के मैं खाली नहीं रहूं। तो ते ठीक है, ते कौन तारीख खाली है? तो 19 के बन जाए। हाँ, तो ये तो हो। कहे को तात्पर्य सज्जनों, पूजा करना जरूरी है, पूजा कैसे करना चाहिए जरूरी नहीं है। हर चीज में भाव बहुत देखे जाते हैं। तो जब पूजा आरती करिस कुंभज ऋषि जी ह, भगवान शंकर अउ माता सती के, माता सती तीन भांवर किंदर गे तहां एला बहुत बड़े वो वक्ता किथे, आसन म हमन ल बिठा रहे, अउ अपने हमर पांव तरी दंड शरण परे हे। ये कतेक पन कथा कहत होही, कतेक पन कथा कहत होही। तो माता राम हो, ककरो सकल ल देख के अकल के मूल्यांकन नहीं करना चाहिए। बइला भैंसा जब नांगर म फांदबे, गाड़ी म फांदबे, तब पता चलथे वो कतका होशियार हे, धन गरियार हे। कलाकार जब मंच में बैठथे, तब पता चलथे कि ओकर गायन कइसने हे, ओकर वादन कइसने हे, ओकर प्रवचन कइसने हे। गली में रेंगत रही त कोई भी कलाकार के मूल्यांकन नहीं कर सकत। अउ माता सती बइठे बइठे मूल्यांकन करत हे, कतेक पन कथा कहत होही, कतेक पन कथा कहत होही, ओसने अलवा जलवा कहत होही। अरे शुरू तो होवन दे दाई कथा ला, सुन लेबे कइसने कथा कहिथे, बने लागी तो सुन लेबे, नहीं बने लागी तो मन उठ के रेंग देबे। सियावर रामचंद्र की जय। और फिर कुंभज ऋषि जी हे ना, अच्छा, एक बात अउ कहत रहेंव, सकल के हिसाब से अकल के पूजा नहीं होवय, अकल के हिसाब से सकल के पूजा होथे। हाँ, ये जरूरी हे। जेकर अकल ठीक रहिथे, तो बेडौल सकल घलो ल दुनिया स्वीकार करथे, दिल से स्वीकार करथे, अउ जेकर सकले भर सुंदर हे, जेकर अकल ठिकाना में नहीं हे, तो दुनिया स्वीकार नहीं करे। आदत आथे, तीन अक्षर में चरण, चार अक्षर में आचरण। चरण के हिसाब से आचरण के निर्माण होथे अउ आचरण के हिसाब से दोनों चरण के दुनिया दुनिया में पूजा होथे। हो गए सज्जनों? तो अकल के हिसाब से सकल के पूजा होथे। अकल ल देखे जाथे, ओकर अकल कतका सुंदर हे, सकल ल बाद में देखे जाथे, ओकर सकल कतका सुंदर हे। राम कथा मुनिबर जब बखानी, सुनी महेश। भगवान शंकर भर कथा सुने। काबर सुने? तो भगवान राम तो ह प्रेमी हे। शंकर भगवान के इष्ट देव राम अउ राम के इष्ट देव शंकर भगवान। सज्जनों, तो राम के कथा में जेकर प्रेम रथे, राम के चरण में जेकर प्रेम रथे, राम कथा सुने के जेकर कान में ललक रथे, संत दर्शन के जेकर दोनों नयन में आस रथे, प्यास रथे, अउ जेन भक्त के हृदय में राम के भक्ति रथे, उही ह कथा सुनत सुनत सराबोर हो जथे। अब एक आदमी ह संग में आए रथे आए बर, लेकिन उही बइठे बइठे बोर हो जाथे। एक झन ह बोर हो गे, अउ एक झन ह सरबोर हो गे। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, उही कहात हे तानू राम सुने ना, महूँ बइठे बइठे सुनत रहेंव। राम नाम की लूट है, लूट सके तो लूट। महूँ बोलथंव, नहीं लूट सकत, जा कर के जा ढाले कले चुप सुत। सियावर रामचंद्र की जय। ये भाव। माता सती कथा नहीं सुनिस, अउ नहीं सुनिस तेकर सेती बहुत तकलीफ पाए हे। अउ शंकर भगवान कथा सुनिस त वो का पाए हे? आ तो उही ह तो राम ल पाए हे, चारों धाम ल पाए हे, आराम ल पाए हे। हो गे। अउ कुंभज ऋषि के आश्रम में भगवान राम के पावन गाथा ला श्रवण करे बर पाए हे अउ सुनाए बर घलो पाए हे। कुंभज ऋषि कथा कहे त भगवान शंकर सुनत रहिसे, शंकर भगवान जी कथा कहत रहिसे त कुंभज ऋषि सुनत रहिसे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सम्माननीय हमर पुरुषोत्तम साहू जी, सम्माननीय भैया वासुदेव साहू जी, आप दोनों भक्त हृदय मन के तरफ ले 21 रुपया मानस परिवार टूनाटाला सप्रेम भेंट समर्पित। प्रेम से बोल समस्त भक्तजनों की जय, कुटुंब परिवार की जय। प्रेम से बोल भक्त माता कर्मा की जय।